दिक्खियै तुं'दे मनै च थाह्र जन होई गेआ लगदा असेंगी प्यार जन। क्या बात है। वाह, वाह, वाह। वाह। दिक्खियै तुं'दे मनै च थाह्र जन होई गेआ लगदा असेंगी प्यार जन। क्या बात। तुं'दा मिलना सीआ दा मौसम ऐ। तुं'दी बस्ती 12 म्हीने ब्हार जन। जद कि ओह् इन्ने तगड़े, इन्ने विद्वान, ओह् हिंदुस्तान दे बड़े विद्वान लोकें च औंदे न, जेह्ड़े डाक्टर साहब कर्म सिंह जी न। जी, जी। लेकिन उं'दा कमाल एह् कि उ'नें अपनी डोगरी निं छड्डी। बिल्कुल। डोगरी ओह् इन्नी सोह्नी बोलदे न कि में सुनियै उं'दी डोगरी र्हान होई गेआ। बड़ियां भाशां लोकें कुसै गी औंदियां होन, बड़े विद्वान लोक होन, पर जिसी अपनी भाशा नेईं ना आंदी, नेईं आंदी। ओह् अनपढ़ ऐ, उसी किश निं आंदा। जि'यां अस अपने डैडी गी आखदे बापू, सानूं सखाया बापू गै। बापू। जेह्ड़ी साढ़ी दूई जनरेशन आई, ओह् आखदे डैडी। ते ओह् केईं बारी सानूं मजाक बी करदे, "तुस बापू की आखदे ओ?" अच्छा। असें आखेआ, "महाराज, साढ़े बापू होर अपने बापू गी बापू आखदे हे।" अच्छा। ओह् सारा गास मंगदा ऐ, में कुत्थूं देई देआं? जी। ओह् इन्नी रास मंगदा ऐ, में कुत्थूं देई देआं? वाह। ओह् मेरी जान दा दुश्मन बने दा मेरे जींदे जी। ओहो। ओह् मेरी लाश मंगदा ऐ। ठेकेदारनिये मोइये, पानी तवियै दा पीना। ठेकेदारनिये मोइये, पानी तवियै दा पीना। ठेकेदारनिये, पानी तवियै दा पीना। ठेकेदारनिये, पानी तवियै दा पीना। ठेकेदारनिये मोइये, पानी तवियै दा पीना। ठेकेदारनिये, गड़बा मांजी सिरै पर धरना। ठेकेदारनिये, गड़बा मांजी सिरै पर धरना। ठेकेदारनिये मोइये, गड़बा मांजी सिरै पर धरना। ठेकेदारनिये मोइये, पानी तवियै दा पीना। ठेकेदारनिये, ककड़ू नाग बल्लै बल्लै चढ़ना। ठेकेदारनिये, ककड़ू नाग बल्लै बल्लै चढ़ना। ठेकेदारनिये मोइये, ककड़ू नाग बल्लै बल्लै चढ़ना। ठेकेदारनिये मोइये, ककड़ू नाग बल्लै बल्लै चढ़ना। ठेकेदारनिये मोइये, पानी तवियै दा पीना, पानी तवियै दा पीना, पानी तवियै दा पीना। वाह सर, कला जिंदगी दा इक सार, जां तुस आखी लैओ कि माह्नू गी इक नमीं ते बड़ी गै शैल दिशा दस्सने आह्ली इक राह्। कुतै बी दिक्खी लैओ तुस, कला दा स्थान जेह्ड़ा ऐ, सब तों उप्पर ऐ। कैंह् माह्नू गी सिर्फ इक नमीं पछान निं दिंदी, बल्कि इक नमां औह्दा, तुस आखी लैओ, जां पदवी, ओह् बी दिंदी ऐ। ओह्दे कन्नै मलाटी करदी ना जेल्लै, ते उसी अपने आप कन्नै मलांदी ऐ पूरे तरीके कन्नै। वैसे ते अस जे एह् जेह्ड़ी साढ़ी कला ऐ, एह्दे उप्पर अस नजरां फेरचै, इसी बड़ी गैह्राई च दिखचै अस, ते बथ्हेरियां न। सब तों पैह्लें ऐ गायन, फिर वादन, फिर नाटक, होर अग्गें बधगे ते लेखन बी ऐ। बथ्हेरियां न, जेह्ड़ी मर्जी तुस चुक्कियै दिक्खी लैओ, इक तों इक बधियै कला ऐ। ते जे तुस बड़ी गैह्राई कन्नै इसी दिक्खो जां सुनो, एह्दी पछान करो ते इक्को डोरी च ऐ परोई दी परमात्मा ने। सारियां गै इक दूए कन्नै न जुड़ी दियां। जे इक गी तुस दूई कन्नै बक्ख करगे ना, ते उदास होई जाना उन्नै। पैह्ली आह्ली ने उदास होई जाना। इ'यै सिलसिला ऐ इं'दा, तुस बक्ख निं करी सकदे इ'नेंगी, जुड़ी दियां न। जि'यां दिक्खो कि गाने दे जे बोल न, जे ओह् गै निं शैल लखोए दे होङन, ते जेह्ड़ा संगीत देने आह्ला होग, ओह्दा मन करग उसी संगीत देने दा? ते जे संगीत गै निं शैल दित्ते दा होग, ते सुनने आह्ले दे मनै च बी होना, "यार, नेईं, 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 मजा निं आ दा, भलेआं निं मजा आ दा, सुनने दा बिल्कुल मजा नेईं ऐ।" तां करके ऐ ना कि एह् जुड़ी दियां न आपस च। ते अज्ज इस्सै गल्लै गी ध्यान च रखदे होई असें थुआढ़ी मलाटी मशहूर कलाकार कन्नै अज्ज करवानी ऐ। तुस समझी लैओ, एह् थुआढ़ा बड़ा गै इक गर्व दी गल्ल ऐ साढ़े आस्तै बी ते थुआढ़े आस्तै बी। थुआढ़े अपने अज्ज लाइव थुआढ़े कन्नै जुड़ा दे न। तुसेंगी कला कन्नै मलाटी कराने आस्तै अज्ज उं'दे आने कन्नै जेह्ड़ा म्हौल ऐ ना साढ़ा, पूरे तरीके कन्नै संगीतमय ते होआ होआ, पर भावनात्मक बी होई गेदा। क्यों? एह् बी सोचने आह्ली गल्ल ऐ। क्योंकि इक ने जे बोलें गी अपने मातृभाशा च बोलें गी इक डोरी च बड़े शैल तरीके कन्नै परोया ना जेल्लै, उ'न्नै अपनी भाशा गी ऐसी उंचाई उप्पर पजाया कि समाज गी ते पजाया पजाया, मातृभाशा थुआढ़ी डोगरी ऐ जेह्ड़ी, थुआढ़ी केह् आखनी, साढ़ी बी ऐ, उसी इन्नी उंचाई तक्कर पजाया, इक नमीं दिशा दित्ती उसी सारें आस्तै, उसी इक पछान दित्ती ऐ, खासकर जेह्ड़े साढ़े निक्के आने न ना, उं'दे आस्तै। ते दूए ने सुरें दी ऐसी लैह्र चुक्की, ऐसी लैह्र चुक्की कि सिर्फ उसी देश तक्कर सीमत निं रक्खेआ, अपने प्रदेश तक्कर निं सीमत रक्खेआ उसी, बल्कि बाह्रले देशें तक्कर बी पजाई ओड़ेआ उसी। ते आओ फिर उं'दे कन्नै मलाटी करने आं। सब तों पैह्लें स्वागत करने आं मशहूर गायकार, संगीतकार, थुआढ़े गै दिलै दी आवाज़, थुआढ़े अपने सूरज सिंह जी। जी, नमस्कार। सूरज सिंह जी, थुआढ़ा बड़ा बड़ा स्वागत ऐ आओ सिखचै डोगरी कार्यक्रम च। हां। ते दूए साढ़े जेह्ड़े माननीय गेस्ट न, बाल साहित्य अकैडमी अवार्ड विनर, क्या बात। मशहूर लेखक, गीतकार, साहित्यकार बिशन सिंह दर्दी जी। सर जी, थुआढ़ा बड़ा बड़ा स्वागत ऐ आओ सिखचै डोगरी कार्यक्रम च। थुआढ़ा बी बड़ा बड़ा धन्नवाद ऐ, तुसें असेंगी अज्ज सद्देआ ऐ और अपने श्रोताएं कन्नै रूबरू कराया। जी। बड़ा बड़ा धन्नवाद। ते इं'दे कन्नै अज्ज इक गेस्ट होर न। तुसें सोचना, एह् कौन न बैठे दे, जेह्ड़े सामने सामने लब्भा दे न, तबला ऐ रक्खे दा उ'नें। एह् मशहूर तबला वादक न अमित आनंद जी। सर, आपका बड़ा बड़ा स्वागत ऐ थुआढ़ा बी। वैसे जे तुसें डोगरी आंदी ते अ'ऊं डोगरी च गै गल्ल करगी। नेईं, डोगरी च गै पूरे तरीके कन्नै। ते गलती गुलती होई जाग ते कोई माफ करी ओड़ेओ असेंगी। सर, दिक्खेआ जाए ते गल्ल होआ दी ऐ इसलै साढ़ी मातृभाशा दी। सर, आओ सिखचै डोगरी कार्यक्रम दा, सर, इक्को मकसद ऐ, अपनी मातृभाशा गी जन जन तक्कर पजाना। खासकर जेह्ड़े साढ़े निक्के आने न, उ'नेंगी सखाना, उ'नेंगी प्रोत्साहित करना, उ'नेंगी प्रेरणा देनी बोलने आस्तै। अजकल दे बच्चे न जेह्ड़े, खासकर, हैन्नी बोलदे हैन। जि'यां जि'यां तुसें, सर, दिक्खेआ कि साढ़ा समाज अग्गें बधा दा ऐ, ठीक ऐ नी, जम्मू बी अग्गें बधा दा, पर जेह्ड़ा साढ़ा डोगरा ऐ ना, सर, ओह् पिच्छे उप्पर जा दा, भुल्ला दा डोगरी गी। जी हां। इसी अग्गें निं बधा दा, बिल्कुल निं बधा दा। सर, एह्दे बारे च थुआढ़ा केह् ख्याल ऐ, सर? बिशन सिंह जी, थुआढ़ा केह् ख्याल ऐ? सब तों पैह्लें, सर, थुआढ़ा। बिशन जी कोलों पुच्छो। ठीक ऐ। थोह्ड़े दिन पैह्लें में लखनऊ गेदा हा। उत्थै इक फैमिली, जेह्ड़े पंजाबी हे, जी। आस्ट्रेलिया थमां आए दे हे। जी। 50 साल कोला उप्पर होई गेआ उ'नेंगी आस्ट्रेलिया गेदे। जी, जी। उं'दी बेटी कन्नै ही, उं'दे घरै आह्ली बी कन्नै ही। जी, जी। अस आपूं चें गल्ल करा दे हे थोह्ड़ी डोगरी च, ते ओह् सुनियै मेरे कोल बैठी गे। शेरो शायरी चला दी ही, कविता चला दी ही, ते ओह् थोह्ड़े इंटरस्टड हे, ओह् कोल आई गे। सुनन लगी पे। ते उ'नें पुच्छेआ मिगी, "तुस कुत्थूं दे ओ?" महैं, "में जम्मू दा।" "जम्मू केह्ड़ी जगह?" महैं, "सांबा दे।" "अच्छा।" महैं, "तुस?" महैं, "में आस्ट्रेलिया।" जी। महैं, "किन्नी देर दे तुस आस्ट्रेलिया रौंह्दे ओ?" अहैं जी, मेरा जन्म उत्थूं दा ऐ। जी। मेरे फादर साहब उत्थै गे हे ते ओह्दे बाद में उत्थें गै, बिच-बिच कदें आन्ने आं, इत्थै चक्कर लगान्ने आं। मेरा आखने दा मतलब एह् ऐ कि 50-60 साल दी ओह्दी उमर, अग्गें ओह्दी बेटी बी। जी। इन्नी अच्छी ओह् पंजाबी बोलदे, बेटी बी। जी। जिसगी, मतलब, जिन्नै इत्थै दिक्खेआ निं, ओह्दा प्यो दा बी जन्म उत्थै होए दा हा, ते ओह् किन्ने, त्री पीढ़ी आई गेई ना। हां जी। उ'नें अपनी पंजाबी गी निं छोड़ेआ। बिल्कुल। ते साढ़े आह्ले जेह्ड़े न, 2 दिन कुतै बाह्र रेही जंदे न ते ओह् अंग्रेज बनियै आई जंदे न। सर, इ'यै ते मुसीबत ऐ। है ना? सर, पंजाबी कदें अपनी पंजाबी छड्डदे गै निं हैन। बाकी लोक बी, जेह्ड़े लोक बाह्र दे आए दे न, ओह् अपनी मातृभाशा च गल्ल करदे न। गल्ल करदे। और मेरा एह् बी मन्नना ऐ, सारे लोक जानदे न, जिन्ना अच्छा तुस, जिन्नी मर्जी तुस पढ़ाई करी लैओ, जिन्ना अच्छे विद्वान बी होवो, जी। पर तुस आखो कि जिन्ना अच्छा तुस अपनी भाशा च अपनी गल्ल रक्खी सकदे ओ, रक्खी सकदे ओ। इन्ना तुस दूए भाशा च नेईं रक्खी सकदे। ते दूई गल्ल एह् ऐ कि बड़ियां भाशां लोकें कुसै गी औंदियां होन, बड़े विद्वान लोक होन, पर जिसी अपनी भाशा नेईं ना आंदी, नेईं आंदी। ओह् अनपढ़ ऐ, उसी किश निं आंदा, मेरे स्हाबै किश निं आंदा। दिक्खो, में इक गल्ल बिच करना चाह्न्नां। बिल्कुल, बिल्कुल सर। जि'यां दर्दी साहब ने आखेआ भई ओह् पंजाबी बोलदे हे, मतलब उ'नें अपनी भाशा निं छड्डी, एह् बड़ी बड्डी गल्ल ऐ। जी। लेकिन तुस दिक्खो, जि'यां इ'नें बिच गल्ल कीती ते मेरा बिच, मतलब में आखेआ में बी बोलना। जि'यां करण सिंह होर न, जि'यां साढ़े राजा साहब जेह्ड़े, उ'नेंगी कोई आखदे न कि दुनिया दियां 13-14 भाशा उ'नेंगी औंदियां न। हां जी। लेकिन ओह्दे बाद उ'नेंगी अपनी डोगरी इन्नी सोह्नी औंदी ऐ, इन्नी शैल ओह् डोगरी बोलदे न। जी, जी। ते ओह् चार चन्न लाई ओड़दे न जिसलै ओह् बोलदे न। ते उ'ऐ गल्ल ऐ, मतलब, ओह् अपनी भाशा उ'नें निं छड्डी, जद कि ओह् इन्ने तगड़े, इन्ने विद्वान, ओह् हिंदुस्तान दे बड़े विद्वान लोकें च औंदे न, जेह्ड़े डाक्टर साहब करण सिंह जी न। जी, जी। लेकिन उं'दा कमाल एह् ऐ कि उ'नें अपनी डोगरी निं छड्डी। बिल्कुल। डोगरी ओह् इन्नी सोह्नी बोलदे न कि में सुनियै उं'दी डोगरी र्हान होई गेआ। ते अग्गें फिर तुस बाकी दिक्खो, बच्चें दा एह् ऐ कि बच्चें दा इन्ना कसूर निं ऐ। जी। कसूर साढ़ा अपना मता ऐ। जेह्ड़े स्कूलें च अस पढ़ाने आं, स्कूलें आह्ले बी निं उ'नेंगी बोलन दिंदे डोगरी। जी, जी। ते घर ते तुसेंगी कोई रोक टोक निं ना ऐ। घर साढ़ियां घर ते कोई रोक टोक निं ऐ। है ना? सर, स्कूल आह्ले बी क्यों निं बोलन दिंदे उ'नेंगी डोगरी? एह् स्कूल आह्लें गी बी चाहिदा कि एह् गल्ल उं'दे दमाग च बी औनी चाहिदी, भई ठीक है, आप सिखाइए, इंग्लिश सिखाइए, सब कुछ सिखाओ बच्चों को, मैथ सिखाओ, जो भी, जितनी भी, कोई भी भाशा सिखाओ, लेकिन अपनी डोगरी दा बी कोई पीरियड लाओ ना। पीरियड लाओ। मामां थोह्ड़ियां पढ़ी दियां होई सकदियां न। बिल्कुल। दादियां केई बारी, मते, केई बारी केह्, मतियां जेह्ड़ियां न, ओह् अनपढ़ गै न। हां जी, हां जी। है ना, अजें बी? हां जी, हां जी। अच्छा, ओह् बी कोशश करदियां न अंग्रेजी चा हिंदी कन्नै, भाशा च उं'दे नै गल्ल करने दी। गल्ल करदियां। ते ओह् ना हिंदी बोली सकदियां, ना अंग्रेजी बोली सकदियां, ते बच्चें दा भलेआं कुआड़ा होई जंदा, उ'नेंगी कोई भाशा बड़ी सोह्नी गल्ल इक, इत्थै कोई कालेज दे बिच कोई साढ़े कोई बंदे गे होने थिएटर सखाने गी। जी। कुसै गी। ते ओह् बच्चे करा दे हे, कुड़ी ग्रेजुएशन करा दी, ते कुड़ी ने सर पता केह् बोलेआ? उ'न्नै आखेआ, "अपना हाथ करो, कुछ एक्शन कराना होगा उन्होंने।" अच्छा, अच्छा। तो उसने बोला, "मैं सर कौन सा हैंडू करूं? अच्छा। मैं हैंडू राइट वाला करूं कि लेफ्ट वाला हैंडू करूं?" अच्छा, अच्छा। भई जे सिद्धा तुसें उ'नेंगी सखाना ते आखो भई हत्थ, उ'नें सखाना चाहिदा। हैंड बी निं, मतलब उ'नें अपने कोला डोगरी च उसी ट्रांसलेशन दी कोशश कीती भी हैंडू। अच्छा। यार, एह् कोई गल्ल थोड़ी ऐ। इ'यां बी करदे। इस्सै गल्लै उप्पर सर, इक डोगरी लोक गीत होई ऐ। में पैह्लें बी डोगरी इक गीत गाया। सर, इक लोक गीत पद्मा सचदेव दा सर। पद्मा सचदेव मैडम जी डोगरी निं लिखदियां, ओह् लोक गीत निं लिखदियां, ओह् गीत लिखदियां न। उं'दा इक में गाना गाया हा, बड़ा सोह्ना गाना में उं'दा गाया, गीत लिखे दा। ओह् मेरा बड़ा सौभाग्य ऐ, में अपने आप गी बड़ा खुशकिस्मत समझना। ते उं'दे सामनै में एह् गीत गाया ते ओह् अपने अत्थरू निं रोकी सकियां। अच्छा। पद्मा जी। जी। ओह् बड़ी बड्डी कवित्रियां न। जी। ते हालांकि गाना पैह्लें बी कुसै ने गाए दा, कुसै सिंगर ने इत्थै गाए दा जम्मू च। ते में ओह् बृजमोहन हुंदी ट्यून ही इक, ते ओह् आखो ते में तुहानू थोह्ड़ी जेही सनाई दिन्ना। बिल्कुल सर। जेह्दे च उं'दे अत्थरू निं रुके, ओह् उ'नेंगी गाना अद्धा छड्डियै कमरे च जाइयै रोना पेआ। अच्छा। मतलब इन्नी सोह्नी ट्यून ही। जी, जी। ते ओह् बी मेरी बड़ी शैल ही गोई दी वैसे। ओह् बी तुहानू में थोह्ड़ी जेही सनाई दिन्ना इक स्थाई। बिल्कुल सर। ओह् इ'यां कीता, कोई चेतें दे हार परो। कोई चेतें दे हार परो, मालने चेतें दे हार परो। कोई चंबे दा हासा, चमेली दे अत्थरू, गुलाबै दा मिट्ठा मिट्ठा रो मालने। कोई चेतें दे हार परो, मालने चेतें दे हार परो। कोई चेतें दे हार परो मालने। क्या बात है। कोई चंबे दा हासा, चमेली दे अत्थरू, गुलाबै दा मिट्ठा मिट्ठा रो मालने। क्या बात है। बड़ा बड्डा, बड़ा जबरदस्त उ'नें गीत लिखे दा। ते में आखना चाह्न्नां कि मतलब ओह् अपने अत्थरू नेईं रोकी पाइयां। फिर में उं'दे ब्रदर जेह्ड़े ज्ञानेश्वर होर, उ'नेंगी पुच्छेआ। हां जी, हां जी। में, "सर, एह् केह् गल्ल ऐ?" आखा दे, "नेईं, गाना ते पैह्ला बी बड़ा शैल गाए दा मैडम अनुपमा होरें। अच्छा। लेकिन इस गाने दे बिच मन दी व्यथा ऐ, इस ट्यून दे बिच।" जी। ते इ'यां मतलब में एह् गाना गाया। जी। हून अस अगर पूरे पूरे गाने गांदे रौह्गे ते थुआढ़ा प्रोग्राम दा बेल्ला मुक्की जाना, समां होई जाना। इन्ना थोह्ड़ा थोह्ड़ा टकाइयै असें टोटके गाने न। बिल्कुल सर, बिल्कुल, बिल्कुल। ते हून तुस वैसे ते सर, साढ़ा मकसद इ'यै ऐ कि डोगरी दे बारे च गल्ल करनी, डोगरी मातृभाशा गी अग्गें बधाना, जेह्ड़ा तुस कोशिश बी करा दे ओ। अस पैह्लें एह् गल्ल आखा ने आं कि सारियां भाशां बोलो, लेकिन अपनी डोगरी निं छड्डो। अपनी भाशा, जि'यां मोहन सिंह होरें बी पैह्लें गल्ल कीती, जी, जी। और इ'नें बी, दर्दी साहब ने बी बड़ी सोह्नी गल्ल कीती ऐ कि अपनी भाशा निं छड्डनी। बिल्कुल। मावें गी, डैडी उं'दे, पापे गी, ओह्दे बापू होरें गी, जि'यां अस अपने डैडी गी आखदे बापू, सानूं सखाया बापू गै। बापू। जेह्ड़ी साढ़ी दूई जनरेशन आई, ओह् आखदे डैडी। ते ओह् केईं बारी सानूं मजाक बी करदे, "तुस बापू की आखदे ओ?" अच्छा। असें आखेआ, "महाराज, साढ़े बापू होर अपने बापू गी बापू आखदे हे।" अच्छा। ते असें बी, मेरे बापू होर सारें कोला बड्डे हे घर च। अच्छा। ते ओह् अपने बापू जी गी बापू आखदे हे। ते असें बी हून तकर बापू गै आखेआ। जी। ते इस करियै असें निं अपनी डोगरी छड्डी। बिल्कुल, बिल्कुल सर। वैसे बिशन सिंह जी, सिक्खने दी ते कोई उम्र नेईं ऐ। ना, ना। बच्चा भाएं निक्का हो, बड्डा होई जाए जां बुड्ढा होई जाए, सिखदा गै रौंह्दा इंसान। जेल्लै उम्र कोई निं ऐ ओह्दी। बस मनै च इक चाह् होनी चाहिदी सिक्खने दी। सर, तुसें गी सब तों पैह्लें कदूं एह् लग्गेआ कि हून में डोगरी च गै लिखना ऐ, अपनी भाशा गी अग्गें बधाना में? दिक्खो, एह् क्हानी थोह्ड़ी लंबी होई जानी ऐ, लेकिन एह् ऐ कि बचपन कोला गै मिगी रामलीला दिक्खने दा बड़ा शौक हा। जी, जी। मेरे नानकिये साढ़े ग्रां कोला कोई 5 किलोमीटर दूर। जी। उत्थै बड़ी अच्छी रामलीला होंदी ही। ते जिसलै नरातें कोला पैह्लें रिहर्सलां शुरू होनियां ते में नानकै चली जाना। अच्छा। रिहर्सलें च बी शामल होई जाना। ओह्दे बाद जिसलै रामलीला शुरू होनियां ते में रामलीला पूरी दिक्खनी। ठीक। ओह्दे दो कारण हे। अच्छा। इक ते एह् हा कि मेरी थोह्ड़ी अवाज अच्छी ही, में गाई बी लैंदा हा माड़ा मुट्टा। अच्छा। ते ओह् मिगी भजन बगैरा जेह्ड़ा, जिसलै पर्दा बंद होना ते स्टेज पर चाढ़ी ओड़ना ते में भजन बगैरा बिच बिच गाने लोक पसंद करदे हे। ते दूआ रामलीला च ना निक्के निक्के उसलै जि'यां हून मखौटे लाइयै केईं बारी बानर दा हां जी, हां जी। रोल देना जां कोई राक्षसें दा रोल देना। हां जी। ते बच्चें गी इ'यां शौक होंदा, में चौथी जां पंजमीं पढ़दा होगा। अच्छा। ते ओह् मेरा जेह्ड़ा दिलचस्पी ओह्दे कन्नै बनी। जी, जी। उत्थूं फिर में जिसलै कोई 4 साल बाद दी गल्ल ऐ, ओह्दे बाद जिसलै थोह्ड़ा स्याना होएआ, एह् रामलीला दा ते जुड़ाव ते रेहा ओह्दे कन्नै गै। जी, जी। बाद च एह् बड्डियें स्टेजें पर में थोह्ड़े दूए रोल बी करन लगी पेआ। अच्छा। ओह्दे बाद इक क्लब बनेआ तलोट च गै, उत्थै साढ़े ग्रांऽ दे गै कोई त्रै बच्चे जेह्ड़े न, ओह् करगिल शहीद होई गे। उं'दे नाम पर ओह् इक क्लब बनेआ साढ़े। जी, जी। उ'नें मिगी उस क्लब दा, जेह्ड़ा नमां-नमां क्लब हा, ते उस दा डायरैक्टर मिगी बनाया। अच्छा। ते 14 साल में ओह् रामलीला करवाई। ठीक। उत्थें मेरा जेह्ड़ा लिखने दा, जिसलै हून जे भजन बगैरा गांदे हे स्टेज पर पैह्लें बी, तां उसलै भजन कोई होंदे नेईं हे। अज्ज ते तुस इक फोन च कड्ढो, जिन्ने मर्जी तुसें भजन चाहिदे न, लब्भी जंदे न। उसलै कोई भजन बगैरा नेईं हे लभदे हैन। हां जी। ते केई बारी कोई इक स्टैंजा लब्भे दा होना, कोई बारी दो होने लब्भे दे। जी। फिर में केह् करना कि उत्थै गंढ त्रुप्प थोह्ड़ी जेही करना शुरू कीती। जी। बस इ'यां थोह्ड़ा जेहा शौक बधेआ। बधेआ। फिर जिसलै रामलीला च करदे हे ते मेरी डायरैक्शन च बी होई रामलीला जिसलै, तां केई जेह्ड़े ओह् रामलीला च गाने हे, ओह् आपूं बनाइयै अस कोशश करदे हे माड़े मुट्टे। जी। इ'यां एह् थोह्ड़ा जेहा स्टार्ट होआ। शुरू होआ। कन्नै साढ़े सांबे च तुसें सुने दा होना, इक बजुर्ग कवि होंदे रेह् न, दुर्गा दास गुप्ता। हां जी। हां जी। ओह् इक संत कवि हे, बड़ा ज्यादा ते निं लिखेआ उ'नें, थोह्ड़ा गै लिखेआ, लेकिन ओह् भजन बगैरा गै लिखदे हे, सिद्धी सिद्धियां रचनां लिखदे हे, ते ओह् गड्डियें च बेचदे हे। जी। बिल्कुल, में बी सुनी दियां न। है ना? में उं'दी खुद सुने दा गड्डी च। में ओह् 2 रपेऽ दी, पैह्लें ते 1 रपेऽ दी कताब बेचदे, 2 रपेऽ दी होई गेई कताब। जी, जी। ते ओह् चार छे पेज दियां, चार छे कवितां होंदियां, गीत होंदे हे, ओह् में खरीदियै घर लेआंदा। अच्छा। घर लेआइयै ओह् में बार-बार पढ़नियां। ओह् पढ़दे पढ़दे ना मिगी आपूं लग्गन लगा कि एह् कोई इन्ना मुश्कल कम्म निं ऐ, ऐसा कम्म ते में बी करी लैना। अच्छा। है ना? तो ओह् इक मतलब प्रेरणा इ'यां बनी गेई कि में इ'यां, पर ओह्दे बाद मिगी इक एह् बी सोच आई कि एह् कविता में लिखी ते लैङ, जी। पर मिगी एह् बी पता निं हा एह्दा करदे केह् न। में सोचदा एह् गड्डियें च गै बोलने पौंदियां होनियां न। अच्छा। में मनै च एह् बी झक्क र'वै कि में लिखी ते लैङ, पर एह् गड्डियें च में ते निं बोली सकदा। जी, जी। पर खैर, में ओह् 15-20 कवितां जेह्ड़ियां न, स्टार्ट च लिखियां। लिखियां। और पैह्ली बारी में दस्सियां बी उ'नेंगी जाइयै। अच्छा। जिसलै दस्सियां ते ओह् महाराज, में पैह्लें टाइम मंगेआ उं'दे कोला। ओह्दे बाद ओह् इक बोह्ड़ी दा बूह्टा हा, उत्थें ओह् खड़ोते ते ओह् सारियां मेरियां रचनां उ'नें सुनियां। बाद च ओह् ना मेरे अ'ल्ल ध्रोइयै दिक्खन लगे, उ'नें आखेआ, "जेकर एह् सारियां कवितां तुसें लिखी दियां न?" में आखेआ, "हां।" आखदा, "अगर जेकर तुसें एह् सारियां कवितां तुसें लिखी दियां न, फिर तुस बहुत बड्डे," हत्थ जोड़े उ'नें। अच्छा। हां, "भी तुस बहुत बड्डे कवि बनना तुसें, और एह् कवितां जेह्ड़ियां न, ऐसियां कवितां ते में बी निं लिखी सकेआ।" क्या बात है। तो इ'यां वैसे मेरा दर्दी साहब, जी, जी। गल्ल अगर बिच कीती जाए कि तुसें जेह्ड़ी एह् गल्ल कीती ऐ कि दुर्गा दास हुंदे कोला तुस मुतासर होए, ते बाद च दुर्गा दास होरें गै तुसेंगी प्रेरित कीता, भई तुस, मतलब, उ'नें इ'यां लग्गा भई उ'नेंगी थुआढ़ी शायरी सुनियै इ'यां लग्गा कि मिगी, मतलब, मेरे कोला बी शैल लिखी दियां न, जी। ते इ'यां में बी निं लिखी सकदा। ते शायद उ'ऐ इक थुआढ़ी प्रेरणा बनी, ते तुस अज्ज बड़े बड्डे शायर ओ सर, बड़े बड्डे कवि ओ तुस। प्रभु जी, एह् थुआढ़ा बड्डापन। नेईं, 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 एह् मेरा निं ऐ। होई सकदा मेरी समझ, जिन्नी मिगी समझ ऐ, मेरे स्हाबा कन्नै तुस बड़े, बड़े उच्च कोटि दे शायर ओ। क्योंकि में गाने आह्ला बंदा, मिगी पता, में बड़ी शायरी दी, इत्थै डोगरी लोकें दी शायरी गाई ऐ, मैडम जी। हां जी, हां जी। ते इक बारी केह् होआ कि इं'दी मेरे कन्नै, तुसें जि'यां दोस्ती दी अस गल्ल करा दे हे ना, हां जी, इं'दी मेरी दोस्ती कि'यां शुरू होई? इं'दी मेरी दोस्ती कोई बड़ी पक्की, परानी निं ऐ। इं'दी मेरी दोस्त, में इ'नेंगी अपना दोस्त समझना, एह् भामें मिगी समझन जां नेईं समझदे होन, लेकिन तुसें बड़ी सोह्नी गल्ल कीती ऐ। इक इं'दा मुशायरा सुनन गेआ में। अच्छा। इ'नें महाराज मुशायरे दे बिच बड़े सारे शायर ओह्दे च डोगरी दे आए दे हे, बड़े बड़े जबरदस्त शायर, बड़े बड़े बड्डे शायर, नामी। अच्छा। लेकिन जिसलै उ'नें आखेआ जे हून बिशन सिंह दर्दी होर थुआढ़े सामनै अपनी शायरी सनाङन, ते उत्थै मतलब थोह्ड़ा थोह्ड़ा टाइम देआ दे हे इक इक गाना, गीत बोलने दा अपनी अपनी। अच्छा, अच्छा। लेकिन जिसलै इ'नें गीत बोलेआ अपना, गज़लनुमा गीत बोलेआ, "पानी दे बिच पत्थर तरङन मेद नहीं, अच्छा। एह् कम्म रिच्छ ते बानर करङन मेद नहीं।" में पागल होई गेआ, समझी लैओ भई मेरा दमाग खराब होई गेआ। में यार, एह् इ'यै जेहा गाना कोई डोगरी च बी लखोंदा ऐ? कुसै ने, अच्छा। बड़े बड़े लिखे दे लोकें भजन, बड़े बड़े शैल लिखे दे न। लेकिन मिगी निं लग्गा भई ऐसा गाना कुसै ने लिखेआ होऐ। ते अगर तुस चाहो तां में सर, सनाई सकना। बिल्कुल, जरूर। अगर तुस आखो ते एह् निं सर, एह् थुआढ़ी पैह्ली मुलाकात दे नां, दोनें दी। में आखा ना भई, मतलब, बार-बार आखना पौंदा ऐ, जे कोई इ'यै जेहा भजन कुसै ने लिखे दा ऐ ते ओह् सानूं दस्सन इस प्रोग्राम दे माध्यम कन्नै कि बिल्कुल सर। वाकई ऐसी शायरी लखोई दी ऐ, बड़ी बड़ी सोह्नी शायरी लखोई दी ऐ, लखोई दी होनी ऐ, लेकिन ऐसी निं लखोई दी जेह्ड़ी इ'नें लिखी, जेह्ड़े भाव इं'दे न। ते में चाह्न्नां भई मेरे कोल सुन लैओ। बिल्कुल सर। दर्दी साहब, ऐसी कोई गल्ल निं, थुआढ़ी गुस्ताखी। मेरे कोला बड्डे, अगर में इ'यां करी बी लैं तां कोई प्रॉब्लम निं। हां जी अमित जी, इ'यां रक्खने आं अस पैह्लें, है ना, भखाइयै कम्म डोगरी च। पत्थर तरंगन मेद नहीं। पानी दे बिच पत्थर तरंगन मेद नहीं। एह् कम्म रिछ ते बानर करङन मेद नहीं। पानी दे बिच पत्थर तरंगन मेद नहीं। एह् कम्म रिछ ते बानर करङन मेद नहीं। भवसागर शा पार टपाने आह्ले आपूं। भवसागर शा पार टपाने आह्ले आपूं। भवसागर शा पार टपाने आह्ले आपूं। इक मलाह् दे तरले करङन मेद नहीं। देखो कैसी शायरी ऐ कि मी पसंद तां आई, एह् चलन देओ कन्नै कन्नै। भी भवसागर शा पार टपाने आह्ले आपूं, इक मलाह् दे तरले करङन मेद नहीं। मेद नहीं। जद कि दुनिया गी तारने आह्ले हे। इक मलाह् दे तरले करङन मेद नहीं। एह् कम्म रिछ ते बानर करङन मेद नहीं। पानी दे बिच पत्थर तरङन मेद नहीं। एह् कम्म रिछ ते बानर करङन मेद नहीं। कुंभकर्ण ते रावण जैसे धाकड़ योधे। कुंभकर्ण ते रावण जैसे धाकड़ योधे। द'ऊं बनवासी हत्थें मरङन मेद नहीं। द'ऊं बनवासी हत्थें मरङन मेद नहीं। एह् कम्म रिछ ते बानर करङन मेद नहीं। आखिरी टप्पा बड़ा सोह्ना ऐ। मी कुसै ने आखेआ कि उ'नें गलत लिखेआ ऐ। में आखेआ, नेईं, एह् शायर दा ख्याल ऐ, गलत कोई निं ऐ। इक धोबी दे कारण सीता फ्ही बनवासैं। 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 राम सिया ने ऐसा करङन मेद नहीं। राम सिया ने ऐसा करङन मेद नहीं। एह् कम्म रिछ ते बानर करङन मेद नहीं। पानी दे बिच पत्थर तरङन मेद नहीं। एह् कम्म रिछ ते बानर करङन मेद नहीं। क्या बात है। मतलब, एह् जिसलै इ'नें शायरी बोली ही उत्थै, एह् जिसलै थल्लै उतरे स्टेज परा बोलियै, में इ'नें आखेआ, "महाराजा जी, एह् गीत मेरे नांऽ करी ओड़ो, एह् मी देई ओड़ो।" अच्छा। और एह् बड़ा स्टैंडर्ड दा, बड़ी हाई लेवल दी शायरी ऐ। बिल्कुल। गल्ल आम ऐ, बिल्कुल। लेकिन है बड़ी उच्ची ऐ। बड़ी उच्ची ऐ सर। बस। सर, थुआढ़ी शायरी गी सूरज सर ने दित्ता संगीत। इक शायरी अज्ज सूरज सर दे नांऽ। मेरे नांऽ। दिक्खियै, आहा, तुं'दे मनै च थाह्र जन, आहा, होई गेआ लगदा असेंगी प्यार जन। क्या बात है। वाह, वाह, वाह। वाह। दिक्खियै, आहा, तुं'दे मनै च थाह्र जन, होई गेआ लगदा असेंगी प्यार जन। क्या बात। वाह, वाह। तुं'दा मिलना हास्सी हर मौसम ऐ। आहा। तुं'दी बस्ती 12 म्हीने ब्हार जन। क्या बात है सर। तुं'दी बस्ती 12 म्हीने ब्हार जन। आहा। दिक्खियै तुं'दे मनै च थाह्र जन, आहा, होई गेआ लगदा असेंगी प्यार जन। क्या बात है। तुं'दा मिलना हास्सी ऐ हर मौसम ऐ। आहा। तुं'दी बस्ती 12 म्हीने ब्हार जन। ब्हार जन। ते घोटियै जिसलै गलै नै लांदे ओ। आहा। क्या बात है। घोटियै जिसलै गले नै लांदे ओ। जिसलै गलै नै लांदे ओ, बाह्मां उसलै लगदियां न अर्जन। क्या बात है सर, क्या बात है। इस्सै करियै ते में आखना कि बड़े जबरदस्त लिखदे ओ तुस, बहुत। जिसलै गलै नै लांदे ओ, बाह्मां उसलै लगदियां न अर्जन। वाह। ते बाह्रा भामें एह् बझोंदा नेईं होऐ। हाय हाय। बाह्रा। बाह्रा भामें एह् बझोंदा एह् बझोंदा नेईं होऐ। नेईं होऐ। आहा। अंदरा एह् मन खिड़े दा न अर्जन। क्या बात है। दिक्खियै तुं'दे मनै च थाह्र जन। हां। होई गेआ लगदा सेही क्या। एह् जेह्ड़ा तुसें मिसाइल चलाया, मेरे ख्याल कमाल दा चलाया। एह् में बी उम्मीद नेईं कीती दी भई इन्ना सोह्ना तुसें बोलना ऐ। दर्शको, जेह्ड़ी जोड़ी इसलै तुस दिक्खा दे ओ ना, एह्दा कोई मकाबला नेईं ऐ। इक दी आवाज इन्नी सुरीली ऐ कि उ'नें छड्डने गी दिल नेईं करदा, ते इक दी शायरी नेही ऐ कि उसी भुल्लने गी दिल नेईं करदा। मैडम जी, वैसे इक गल्ल दस्सां तुहानू, थुआढ़ी बी तरीफ जे नेईं करचै ते बड़ी माड़ी गल्ल ऐ, क्योंकि तुसें किन्ना सोह्ना बोल्लेआ, इक दूए दी तरीफ नेईं करचै। क्या बात है जी। ते साढ़े प्रोग्राम दा एह्दा मकसद बी इ'यै ऐ भई अस लोक एह् निं ना सोचन, बोर होई जान, भई गाना बी चला दा ऐ ते शायरी बी चला दी ऐ ते कन्नै कन्नै तबला बी चला दा ऐ। तबला बी चला दा ऐ। अमित कुमार दा तबला बी चला दा ऐ। बिल्कुल सर। ते थुआढ़ी खैर, ते थुआढ़ा ते मुकाबला गै कोई निं, तुस ते बड़ा सोह्ना बोलदे ओ। सर, थुआढ़े अग्गें अस कक्ख निं। और साढ़े जेह्ड़े सानू शूट करा दे न, इं'दा नांऽ निं पता सानू। इं'दा नांऽ ऐ सर मनोहर जी। इं'दा बी वाकई कोई मुकाबला नेईं। मनोहर जी दा बी कोई मुकाबला नेईं। ते गल्ल बी जि'यां कीती जाए ते हून तुस इं'दे कोला पुच्छो गल्लां, होर कोई शैल गल्लां। बिल्कुल, बिल्कुल सर, में ते आखनी सर, दिक्खो। इक चमुखा में इक चमुखा सुनो। बिल्कुल। चमुखा इक अलग विधा ऐ, चौपाई जि'यां आखने आं अस। जी, जी। चार लाइन च सारी गल्ल, जि'यां दोहे च दो लाइनां सारी गल्ल। जि'यां उर्दू च कता होंदा। हां जी, हां जी। जि'यां उर्दू च आखदे ना, जी, "अब आपके सामने कता पेशे खिदमत है।" हां जी। तो वो कता है, डोगरी च चमुखा। अपना नांऽ ऐ चमुखा। जी। ओह् सारा गास मंगदा ऐ। क्या बात। में कुत्थूं देई देआं? ओह् सारा गास मंगदा ऐ। जे इ'यां में बिच बोलां, जे अगर आखो तुस भी, थुआढ़ी शायरी तुस बोलदे जाओ, ते में तुहानू ट्यून बी सनाई ओड़ना कन्नै कन्नै। ओह् सारा गास मंगदा ऐ। में कुत्थूं देई ओह् सारा गास मंगदा ऐ, में कुत्थूं देई देआं, में कुत्थूं देई देआं। वाह, क्या मतलब, ऑन the spot ऐ चला दा जी कम्म। में इं'दी शायरी पैह्ली बारी सुना ना, ते में एह् दस्सना चाह्न्नां दर्शकें गी कि अस इ'यां बी करी लैन्ने आं। बिल्कुल। हां, ओह् सारा गास मंगदा ऐ। वाह। में कुत्थूं देई देआं? जी। ओह् इन्नी रास मंगदा ऐ। वाह, वाह, वाह। में कुत्थूं देई देआं? ओह् इन्नी रास मंगदा ऐ, में कुत्थूं देई देआं? ओह् सारा गास मंगदा ऐ, हां। में कुत्थूं देई देआं? जी। ओह् इन्नी रास मंगदा ऐ, हाय, हाय। में कुत्थूं देई देआं? वाह। क्या कहने। ओह् मेरी जान दा दुश्मन बने दा मेरे जींदे जी। ओहो। ओह् मेरी लाश मंगदा ऐ, में कुत्थूं देई देआं? क्या बात है सर, क्या गल्ल ऐ। वाह, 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 वाह।